मोला सुरता हे, रामचरण बबा, जउन बैंडेड क्वीन में काम करे रहिस हे, हमन सब संग में रहेन। अच्छा। या माला मौसी, वो बैंडेड क्वीन में रहिस, शेखर कपूर के। तो आखिरी में एकर मन के सुध लेथें, जब बुजुर्ग हो जाथें। मैं कहता हूँ, गांव में एक से एक बेहतरीन कलाकार हैं, जउन खूब नाम रोशन करे हैं, है ना? तो हमर फर्ज, ये कर्तव्य ये बनथे कि ओमन ला आगे करन, ओकर सम्मान करन, वो ओकर सुध लेवन कि वो कौन हाल में है। एक से बढ़ के मदन लाल, आप नाम सुने हो, माला बाई, रामचरण, फिदा बाई मरकाम, जउन तुलसी सम्मान एमन पाए रहिन हे। एकर मन के आप गायकी, अभी हमर दीपक भाई, दीपक तिवारी, मैं ओकर बात करना चाहूँ, चरणदास चोर में चरणदास के रोल करे वो। अच्छा। हमन 81 से एक संस्था में रहेन, रंग संग में। आज दीपक भाई पैरालिटिक हो गए हे नांदगांव में। अभी ओकर जवान लड़का के दुखद मौत सूरज के होइस, है ना, सूरज तिवारी के। और पूनम ला आप जानत हो कि जब शव यात्रा निकलिस सूरज के, तो चोला माटी के हे राम गाना गाइस। तो ये सुध लेना है कि कैसे हमर वो भाई, जउन अतेक बड़ कलाकार है, आज पैरालिटिक है, तो जतका मदद शासन स्तर पे मिल सके, और राष्ट्रपति सम्मान भी मिले है अभी संगीत नाटक एकेडमी के। तो मैं यही चाहत हूँ, एक से एक कलाकार हैं छत्तीसगढ़ में, बुजुर्ग हैं, कई झन ला जाने नहीं, वो बहुत बड़े कलाकार हैं, फन में अपन माहिर हैं, लेकिन आदमी जाने नहीं। तो ओला वो सम्मान दिलाए बर बिल्कुल हर आदमी ला, शासन, प्रशासन और आप जैसे मीडिया काम है कि ओला सामने लाओ आप। ये बहुत बढ़िया मंच है, एमा ला के बताओ कि भाई ये वो कलाकार हैं जउन कहाँ-कहाँ काम नहीं करे, कहाँ-कहाँ नहीं गए हैं, और ओकर स्थिति ला आप देखो ना, तो आज मैं बहुत झन कलाकार भाई, मोला दुख होथे कि ओकर स्थिति बहुत साउंड पोजीशन में हो, वैसे नहीं दिखे। सही बात। ये मैं चाहत हूँ।